नेपाल में थप 586 जने में कोरोना संक्रमण पुष्टि। संक्रमित के संख्या 7000 के पार। मृत्यु होखला के संख्या 20 पुगल। आरडीटी पॉजिटिव आइले कि वो क्वारंटाइन में ही कैनी आत्महत्या। कलैया अस्पताल की इमरजेंसी लगात संपूर्ण सेवा आज से संचालन। अंगीकृत नागरिकता बारे सहमति जुटे ना सकल। 5 दिन भीतर सहमति जुटावेला सरकार के निर्देशन। एक दिन कोरोना से भारत में 2000 से ज्यादा लोग के मृत्यु। आज चीनिया सैनिक के झड़प में जान गंवाने वाला भारतीय सैनिक की संख्या 20 पुगल। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। नेपाल में थप 586 जने में कोरोना संक्रमण के पुष्टि भइल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार कुल संक्रमित के आज अभी तक के ही एक दिन में सबसे ज्यादा संक्रमित मिलल बानी। इस संगे संक्रमित के संख्या 7177 पुगल बाटे। आज विभिन्न अस्पताल से करके 9 जने डिस्चार्ज भइल बानी। कोरोना वायरस के संक्रमण से थप 1 जने के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखे वाला में बांके के बैजनाथ गांवपालिका 6 के 46 वर्षीय महिला रहल बाड़ी। आषाढ़ 1 गते मृत्यु भइल बांके के बैजनाथ गांवपालिका 6 के 46 वर्षीय महिला के कोरोना परीक्षण रिपोर्ट पॉजिटिव आइल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी दिले बानी। वहाँ के मृगौला के समस्या भइला बाद नेपालगंज शिक्षण अस्पताल में जेठ 30 गते भरना कल गेल रहे। उनका आषाढ़ 1 गते स्वाब संकलन करके कोरोना परीक्षण के खातिर नमूना भेजल गई रहे। उनका आषाढ़ 2 गते के परीक्षण के नतीजा के क्रम में कोरोना संक्रमण भइल मिलल बाटे। इस संगे नेपाल में मृत्यु होखला के संख्या 20 पुगल बाटे त 7177 जने संक्रमित भइल बानी। अर्घाखाँची में एक युवक के क्वारंटाइन में ही आत्महत्या कैले बानी। शीतगंगा नगर पालिका 5 जुकेना गलदा के हरि माध्यमिक विद्यालय के क्वारंटाइन में रहत आइल स्थानीय 45 वर्षीय देव बहादुर बिक फसरी लगा के आत्महत्या कैल प्रहरी जनल बाटे। जिला प्रहरी कार्यालय अर्घाखाँची के प्रहरी नायब परीक्षक माधव बुढ़ाथोकी के अनुसार आरडीटी परीक्षण में उनकर कोरोना पॉजिटिव देखल गई रहे। बीतल रात क्वारंटाइन नजीक के एगो गाछी में लटक के वहाँ के आत्महत्या कैल उनकर कहनाम रहल बा। परसा प्रहरी क्वारंटाइन स्थल में प्रवेश करके अभद्र व्यवहार कैल आरोप में 3 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव करे वाला में पटेरुआ सुगोली 5 रहे वाला 28 वर्षीय श्रीराम चमार, 26 वर्षीय राम बालक हजरा दुसाद आ दूसर 32 वर्ष के एक पुरुष रहल बानी। मादक पदार्थ सेवन करके 3 जने पटेरुआ सुगोली 5 स्थित नेपाल राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय निचुटा में रहल क्वारंटाइन स्थल में प्रवेश करके अभद्र व्यवहार कैल प्रहरी के आरोप रहल बाटे। मादक पदार्थ सेवन करके हो हल्ला करत क्वारंटाइन भीतर घुसल उ लोग के प्रहरी समझा बुझा के लौटावे के खोजला पर उल्टे प्रहरी के ही गाली गलौज करत अभद्र व्यवहार कैल परसा प्रहरी जनले बाटे। 3 जने के नियंत्रण में लेके सार्वजनिक शांति विरोध के कसूर मुद्दा दर्ता करके थप अनुसंधान आगे बढ़ावल प्रहरी जनले बा। प्रदेश सरकार से शंभू सदा आ वीरेंद्र यादव के परिवार के राहत स्वरूप 5-5 लाख रुपया देवे वाला भइल बाटे। मंत्रिपरिषद के आज संपन्न बैठक से प्रहरी हिरासत में निधन भइल सदा आ भारत से आ रहल जटही नाका में निधन भइल यादव के परिवार के राहत स्वरूप उक्त रकम उपलब्ध करावे के निर्णय कैले बाटे। बारा के कलैया स्थित जिला अस्पताल इमरजेंसी लगात संपूर्ण सेवा आज से संचालन में लियाइल बाटे। मेडिकल सुपरिटेंडेंट वीरेंद्र मंडल आज से अस्पताल संचालन करत आइल संपूर्ण सेवा शुरू कैले जानकारी करेले बानी। कोविड-19 के कारण अस्पताल अपन सेवा सुविधा बंद कैले रहे। अस्पताल फेरू अपन पुराना शैली में लौटल जानकारी दिले बानी। ट्रैक्टर में काठ लोड करके ले जा रहा अवस्था में प्रहरी 12 के मटियरवा से काल नियंत्रण में ले बाटे। कलैया उप महानगर पालिका वार्ड नंबर 10 मटियरवा सड़क से ना 7 त 3473 नंबर के ट्रैक्टर में सीमल के काठ ट्रैक्टर में लोड करके ले जा रहा अवस्था में ड्राइवर सहित प्रहरी नियंत्रण में ले बाटे। पकड़ाव पड़े वाला में ट्रैक्टर ड्राइवर कलैया उप महानगर पालिका वार्ड नंबर 12 रहे वाला वर्ष 45 के शिव शंकर धानुक रहल बानी। विशेष सुराखी के आधार में प्रहरी चौकी मटियरवा 12 से खटल प्रहरी गश्ती टोली से मटियरवा सड़क खंड से 3 थान 70 की फीट सीमल के काठ सहित नियंत्रण में लिहल प्रहरी जानकारी दिले बाटे। बरामद सीमल जात के गोलिया काठ ट्रैक्टर और ड्राइवर के आवश्यक कार्रवाई के खातिर सब डिवीजन कार्यालय कलैया 12 में भेजल गए। जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी दिले बानी।
रौतहट के कटहरिया नगर पालिका नौ डुमरिया गांव नजीक रहल तरहारी झांझ नदी में एक जने बेपता भइल बालक के लाश बरामद भइल बाटे। 3 जने के समूह में नहाए गइल मध्य एक जने बालक पानी से बहैला से बेपता भइल रहनी। नहाए के क्रम में स्थानीय मुकेश पासवान के 10 वर्षीय बेटा सूरज पासवान नदी में बेपता भइले इलाका प्रहरी कार्यालय गढ़ोरा के प्रमुख डीएसपी ज्ञान कुमार महतो बतैले बानी। संगे नहाए गइल 3 जने बालक काल दोपहरिया झांझ नदी में बेपता भइल रहनी। तुरंत स्थानीय प्रहरी के टोली से 2 जने के सकुशल उद्धार कइल आ बेपता भइल एक जने सूरज पासवान के लाश आज बरामद कल गई। डीएसपी महतो जानकारी दिले बानी। डुमरिया स्थित फुलवरिया घाट से आज सवेरे लाश बरामद कल गई। पोस्टमार्टम के खातिर अस्पताल भेजल गई। इलाका प्रहरी कार्यालय कटहरिया के सही सुरेंद्र सिंह जानकारी दिले बानी। रौतहट स्थित बॉर्डर आउटपोस्ट सरमुजा बंकुल से भारत से अवैध रूप में लेवल लाखों मूल्य बराबर के विभिन्न सामान बरामद कैले बाटे। पोस्ट के प्रमुख सशस्त्र प्रहरी निरीक्षक दीप नरसिंह राय के नेतृत्व में गई गश्ती टोली से विशेष सूचना के आधार में बंकुल प्रहरी चौकी नजीके से करीब 2 लाख बराबर के हार्डवेयर सामग्री बरामद कैले बाटे। भारतीय बाजार घोड़ा साहन से कुछ तस्कर अवैध रूप में भंसार से चुरा के उक्त सामान लेवल सूचना के आधार में बरामद कर गए। सशस्त्र प्रहरी निरीक्षक राय बतैले बानी। बरामद हार्डवेयर सामान कपड़ा आवश्यक कार्रवाई के खातिर जिला भंसार कार्यालय गौर में बुझावे के तैयारी हो रहल सशस्त्र प्रहरी रौतहट के प्रमुख एसपी रविन राज कर्णजीत जानकारी दिले बानी। प्रतिनिधि सभा के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति से नागरिकता एन 2063 के संशोधन करेला बनल विधेयक बारे सहमति जुटावेला सरकार के 5 दिन के समय दिले बाटे। आज बैठल समिति बैठक के शुरू में ही गृह मंत्री राज बहादुर थापा से विधेयक संशोधन के खातिर थप सलफल आवश्यक कर रहल कहत समय मांगले बानी। समिति सभापति शशि श्रेष्ठ से सहमति के खातिर कहत 5 दिन के समय दिले बाड़ी। काल्ह नेपाली नागरिक संगे विवाह करे वाला विदेशी महिला के 7 वर्ष बाद मात्र अंगीकृत नागरिकता देवे के आ ओकरा से पहिले आर्थिक सामाजिक आ संस्कृति अधिकार उपभोग करे के स्थायी आवासीय अनुमति पत्र देवे के प्रस्ताव पेश भइल रहे। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा एके समर्थन कैले बाटे तक कांग्रेस विरोध कैले बा। महामारी के रूप लिहल कोरोना वायरस के संक्रमण के कारण पड़ोसी मुल्क भारत में काल एक दिन 2000 से ज्यादा लोग के मृत्यु भइल बाटे। ई संख्या अभी तक के सबसे ज्यादा रहल बा। काल मंगर के मात्र 11,135 जने थप संक्रमित मिलला पर 2006 जने के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भइल जनावल गइल बाटे। भारत में अभी तक 3,54,161 जने में कोरोना संक्रमण पुष्टि भइला पर ओतहा अभी तक जान गंवावे वाला के संख्या 11,921 पुगल बाटे। भारत और चीन के विवादित सीमा क्षेत्र लद्दाख के गलवान में चीनीय सैनिक संघ के झड़प में जान गंवावे वाला भारतीय सैनिक के संख्या 20 पुगल बाटे। अंतर्राष्ट्रीय समाचार संस्था बीबीसी भारतीय सेना के उद्धृत करत काल आ 500 अर्थात 15 आ 16 जून में भइल भिड़ंत में भारतीय सेना के 1 अधिकारी आ 19 जवान के मृत्यु भइल जनावल गइल बाटे। शुरू में मंगर के 3 सैनिक के जान गइल जानकारी दिहल भारतीय सेना आज सवेरे अन्य 17 सैनिक सहित जमा 20 सैनिक के जान गइल अध्यावधि के कैले बाटे। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगात आसपास के क्षेत्र के भी न्यूनतम तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 31 दोपहरिया 36 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 28 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:11 में बेर उगल है तो संझिया 7:02 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। नेपाल में थप 586 जने में कोरोना संक्रमण पुष्टि। संक्रमित के संख्या 7,000 के पार। मृत्यु होखला के संख्या 20 पुगल। आरडीटी पॉजिटिव आइल एक युवक के क्वारंटाइन में ही कैनी आत्महत्या। कलैया अस्पताल की इमरजेंसी लगाए संपूर्ण सेवा आज से संचालन। अंगीकृत नागरिकता बारे सहमति जुटे ना सकल। 5 दिन भीतर सहमति जुटावेला सरकार के निर्देशन। एक ही दिन कोरोना से भारत में 2000 से ज्यादा की मृत्यु। आज चीनिया सैनिक से झड़प में जान गंवावे वाला भारतीय सैनिक की संख्या 20 पुगल। बारह जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमर पात्र में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।